नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे सोभودेरो में ख़बर ॾींदा हलूं त सोभودेरो लॻ ॻोठ नवाड़ो शरीफ जे रवासी مسمات سڪينہ ओठी ऐं रियाज़ ओठे, नजब ओठे, इरफान अली ओठे एहतजाज कंदे अॼु सुबुह नवाड़ो शरीफ मां ॻोठाणे फ़कीर माशूक अली ओठे होटल ते चांहि पी रहियो हो त सॻियूं पुलिस चौकी जो इंचार्ज ASI सोराब शर खंबी खणी वियो आहे, जंहिं असां मिसकीननि खां 50,000 रिश्वत न ॾियण तां चर्च जो केस दाख़िल करे छॾियो। हिन चयो त असां मिसकीन आहियूं। सोराब शर कूड़ो केस दाख़िल करे ज़ुल्म कयो। हिन वज़ीर आला सिंध ऐं PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी IG सिंध ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कयो आहे त क़ुरान पाक ते इंक्वायरी कराई वञे। बेगुनाह कूड़े केस में गिरफ़्तार थियल फ़कीर माशूक ओठे खे आज़ाद करे सॻियूं चौकी जे ज़ालिम ASI सोराब शर खे नौकरी मां बरतरफ़ करे कानूनी कदम खणी इंसाफ़ फराहम कयो वञे। नवाड़ो शहर जा रहिवासी असांजो चाचो भाउ सुबुह सां होटल ते चांहि पीअण आयो। सॻियूं इंचार्ज सोराब शहर उतां असांजे भाउ खे खणी बेगुनाह थाणे ते खणी वियो। असां वियासीं त असांखे चई SP साहब चयो आहे त हिन खे ॿधे अचो, 50,000 ॾियो त छॾिया थो। असां वटि ग़रीब माण्हू आहियूं, रुपयो कोन्हे, असांजी माउ ग़रीब यतीम, असांजो पीउ कोन्हे, असां छोरा छिना, असां काथऊं पैसा ॾियूं। त असांजे भाउ खे अधु किलो चर्च में केस दाख़िल करे छॾियो त असांजी SP सऊद मंगसी ऐं DIG साहब, वज़ीर आला मुराद अली शाह, बिलावल साहब, इमरान खान, वज़ीर आज़म साहब खे असांजी अपील आहे त इंक्वायरी करे शहर निवाड़े में असां ॾोही आहियूं। क़ुरान शरीफ ते इंक्वायरी करे। DSP सोभوديرو SHO आलमाणी साहब असांजी इंक्वायरी करे असां सां छो नाजायज़ी थिया, असांजो इंसाफ़ कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।